जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो दोस्तों, आज मैं आप मन सन एक बहुत यूनिक टाइप के चीज शेयर करत हो, जेला बोलथे 1 ग्राम गोल्ड के ज्वेलरी। और आजकल बहुत ज्यादा चलत हे, आप मन सुने हो। तो मैं एक मंगलसूत्र मंगाए हो, जे कि 1 ग्राम गोल्ड वाले हे। आज ही डिलीवरी होए हे, एक हफ्ते में होइस हे। तो इसने टाइप के एक डिजाइन आप मन देख सकते हो, बहुत ज्यादा यूनिक हे और बहुत ज्यादा सुंदर लगत रहिस हे। तेकरे सेती मैं एक बार मंगा के देखे हो कैसे रहिथे एला देखे बर, तो बहुत ज्यादा सुंदर रहिथे। तो आप मन वीडियो में आगे देख लू। आप मन देखे हो एक अनबॉक्सिंग वीडियो, जेमा मैं यहाँ दिखाए हो अपन मंगलसूत्र, जे कि 1 ग्राम गोल्ड जो कि आजकल चलत हे, तो मैं भी मंगा के देखे हूँ कैसने रहिथे करके। तो अभी मोर कन आ गे हे मोर मंगलसूत्र, ऑर्डर करे रहे हूँ। तो आप मन ला दिखाहूँ अच्छा से कैसे लगत हे ओकर लुक पहिन के, अच्छा से, मतलब कि गेटअप में, साड़ी वाड़ी में मस्त कैसे दिखे, कैसे दिखी। अभी आप मन ला मैं पहिन के दिखाहूँ कैसे लगही वो मंगलसूत्र। मस्त साड़ी वाड़ी में आप मन सज धज के मस्त रहू त, मतलब ओमे ज्यादा अच्छा लुक निकल के आथे ना, त मैं अभी पहिन के दिखावत हूँ आप मन ला। तो इसने बॉक्स में मिलिस हे, आज ही मिलिस हे मोला। करीब एक हफ्ता में एकर डिलीवरी हो गए। और ना मैं हा एला ना एक इंस्टाग्राम पेज से मंगाए हूँ, मतलब कि ट्रस्टेड रहिथे सब चीज अच्छा से, जेकर ज्यादा मतलब फॉलोअर्स मस्त, बहुत सारे झन जे मतलब फॉलो करत होही, और जो फेमस इन्फ्लुएंसर रहिथे ना, ओमन भी रहिथे, वही पेज ला फॉलो करत रहिथे, तो वही पेज मन ला ढूंढ के मैं हा ये ऑर्डर करे रहे हूँ। बहुत ज्यादा ट्रस्टेड पेज के रहिस हे और मोला एक हफ्ते में डिलीवरी मिल गे हे और कोई एमे डिफेक्ट नहीं रहिस हे, टूटे फूटे भी नहीं रहिस हे। तो आप मन ला मैं दिखात हूँ एला खोल के। इसमें ये पॉलीथीन में आए रहिस हे। बहुत सुंदर मंगलसूत्र है, एकर डिजाइन बहुत ज्यादा यूनिक रहिस हे। मैं इसने ट्राई करे बर मंगा ले रहे हूँ कि कभी कभार अगर पहिने के इच्छा हो जथे त पहिन लूँ करके। त देखो एकर डिजाइन ऐसे है, बहुत ज्यादा सुंदर लगत रहिस हे मोला, थोड़ा यूनिक, और एकर एक झालर बहुत ज्यादा अच्छा लगत रहिस हे। तो अगर सोना के अगर ले बर जाहू मार्केट में तो ये तो बहुत ज्यादा 2 लाख करीब जाही मोला लगथे, काबर कि बहुत ज्यादा हैवी है। तो इसमें आप मन 1 ग्राम गोल्ड में इन्वेस्ट कर सकथो, बहुत ज्यादा अच्छा रहिथे, बिल्कुल गोल्ड जैसे लगथे और ये खराब भी जल्दी नहीं होए, काबर कि ये 1 ग्राम गोल्ड वाले ज्वेलरी रहिथे। तो बहुत ज्यादा अच्छा एकर क्वालिटी भी है, मतलब कि एकदम जो वो सस्ता टाइप के जो रहिथे ना, एकदम गोल्ड जो एकदम चमकथे और एकदम सस्ता जैसे दिखथे, वैसने नहीं है। ये बहुत ज्यादा सुंदर और सोबर दिखत हे, मतलब कोनो जान नहीं पाही कि ये गोल्ड है कि गोल्ड नहीं है करके। तो मैं अभी पहन के दिखात हूँ आप मन ला, बहुत ज्यादा सुंदर है। तो देखो, ऐसे कुछ लगत हे, मतलब एकर बाद कुछ पहने के ज्यादा जरूरत नहीं पड़ही आप मन ला। अच्छा से मैं कैमरा नीचे करके दिखा देत हूँ। ये देखो, ये कितना सुंदर है, बहुत ज्यादा सुंदर, बहुत अच्छा दिखत हे साड़ी में पहने के बाद, आप मन देख सकथो। और वो सुंदर लगत हे, मतलब कि जहाँ मन देख लो कितना सुंदर दिखत हे, एकदम असली टाइप के, इतना सुंदर दिखत हे कि हमन गोल्ड में तो नहीं खरीद सकन अतना महंगा ला, त इसने पहन के अपन अपन शौक ला पूरा कर सकथो संगवारी हो। तो देखो कितना ज्यादा सुंदर दिखत हे। इसने कोई ट्रस्टेड पेज से मंगा सकथो, कोई वो वाली बात नहीं है। पर कुछ ना कुछ मन सोचथे कि पता नहीं का भेज दी कर करके, तो कुछ कुछ ट्रस्टेड पेज अच्छा रहिथे दोस्तों, मंगा सकथो ओमे से आइटम जो भी आप मन ला पसंद आथे। तो देखो एकर डिजाइन बहुत ज्यादा सुंदर है, और पास से आप मन ला दिखा देथो। एकर जो झालर है ना, थोड़ा अलग यूनिक टाइप के है, तो ये बहुत ज्यादा अच्छा लगत रहिस हे। देखो मस्त बढ़िया एक ठन एकदम सुंदर से। तो चलो दोस्तों, ये वीडियो ला यहीं तक रखथन। और मोर चैनल में अगर आप मन नए हो तो जरूर सब्सक्राइब कर लू मोर चैनल ला। और मिलथन कोई नया व्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।